अस्सलाम वालेकुम दोस्तों, कीअं आहियो? उमेद आहे सभु ठीकु हूंदा। दोस्तों अॼु के हिन वीडियो में तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां आज़म मैंगल जो हिकु नओं ड्रामो अची रहियो आहे जेको उर्दू मीडिया में हूंदो। दोस्तों जीअं त तव्हांखे ॾिसींदो हलां त आज़म मैंगल जो लगातार 3 सालनि खां सिंधी मीडिया में को बि डेब्यू न थी सघियो आहे, यानी सिंधी मीडिया में को सिंधी ड्रामो सिंधी फिल्म कुझु बि न थी सघियो आहे, ना ई सोलो प्ले में को आज़म जो ड्रामो थी सघियो आहे। आज़म मैंगल जो हिकु नओं उर्दू ड्रामो अची रहियो आहे, उनजे बारे में तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां। या आज़म मैंगल सिंधी मीडिया में अचणु ईंदो या न ईंदो, सभु कुझु अॼु हिन वीडियो में तव्हांखे हक़ीक़त ॿुधायां पियो। सो महिरबानी करे अगरि तव्हां असांजे हिन चैनल ते पहिरियों दफ़ो आया आहियो त महिरबानी करे असांजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, कमेंट कंदा ऐं वीडियो खे जेको आहे ज़रूरु शेयर कंदा। सो दोस्तों स्टार्ट पिया कयूं वीडियो। तव्हांखे ॿुधाईंदो हलां त आज़म मैंगल जेको आहे सो सिंध जो उहो लेजेंड एक्टर आहे जेको जंहिं पथर दुनिया में स्टार्टिंग कई हुई। चलो तव्हांखे अॼु मां हुनजी कहाणी नथो ॾिसां, बसि एतिरो ई थो ॾिसां त आज़म मैंगल जो हिकु नओं ड्रामो अची रहियो आहे जेको हिकु बलोची क़ौम ते ठाहियो वियो आहे ऐं आज़म खे जेको आहे हिकु वॾेरे जो किरदारु ॾिनो वियो आहे। आज़म जेको आहे हर ड्रामे में वॾेरे जो किरदारु ई कंदो आहे, त हिन ड्रामे में उर्दू में बि आज़म खे हिकु बलोच पग पाराई वई आहे ऐं उनखे हिकु बलोच मतिलबु ईअं चइजेसि त कल्चर वारो ड्रामो ठाहिरायो वियो आहे, जंहिंमें आज़म पाण बि बलोच आहे ऐं आज़म मतिलबु रहंदो बि बलोचिस्तान वारी साइड आहे। आज़म जिन दोस्तनि खे इहा हुनजी ॼाण त आज़म मता चओ तव्हां त सिंधी आहे, आज़म सिंधी न आहे बल्कि बलोच आहे, ठीकु आहे। ऐं आज़म मैंगल जेको आहे सो मतिलबु उर्दू मीडिया में ड्रामो करे रहियो आहे जेको तमामु जल्द उर्दू मीडिया में अचण वारो आहे। ऐं दोस्तों तव्हांखे ॿुधायां त दर्दनि जो देश ऐं कंडनि जी सेज खां पोइ आज़म छो न ॾिसण में आयो आहे। ऐं दर्दनि जो देश जो आज़म पाण बि डायरेक्टर थी रहियो आहे। आज़म मैंगल सिंधी मीडिया में डायरेक्टर थी चुको आहे ऐं सिंधी मीडिया में कमु सुठो करे चुको आहे ऐं इंशाअल्लाह इहा उमेद रखिजे थी त आज़म मैंगल तमामु जल्द ॿीहर अची वेंदो हिन मीडिया में वापसि। ऐं आज़म सां मुंहिंजो कुझु ॾींहं पहिरियों राब्तो थियो हुयो। आज़म चयो फ़िलहालु को सिंधी ड्रामो न पियो मिलियो त इंशाअल्लाह तमामु जल्द कम बैक कंदासीं। सो अॼु को हीउ वीडियो लाइक ऐं कमेंट ज़रूरु कंदा, महिरबानी।